जय जोहार संगवारी, हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत हे। आज सुबह के बजे हे अभी 8, तो मैं बनात हूँ एदी सब्जी। तो मैं जात हूँ एदी किचन में। एदी संगवारी हो, देखा मैं किचन में एदी जात हूँ और फिर मैं एदी अब गैस ला चालू करत हूँ। तो बनाहूँ सब्जी, भांटा मुरई बनाहूँ सब्जी। संगवारी हो, देखा एदी मैं एदी गैस ला ऑन करत हूँ। गैस हो गे ऑन, एदी चालू हो गे संगवारी हो गैस। एदी संगवारी हो, देख कढ़ैया ल एदी मैं रख देंव और फिर एमा डालहूँ तेल। तेल डालत हूँ संगवारी हो, तेल एदी। हमन तो फरी तेल म रांधथन संगवारी हो, आप मन का तेल म रांधथव तो मोला बताहव कमेंट करके। काबर कोई कोई लोग सरसों तेल में भी बनाथे संगवारी हो खाना, मैं तो फरी तेल में बनात हूँ एदी। थोड़ा देर गरम होन दे, फिर गरम होन बाद में डालहूँ मेथी का फोरन। काबर खट्टा हे संगवारी हो, खट्टा म मेथी के फोरन अच्छा लगथे। हरा मेथी संगवारी, हरा मेथी एदी डालहूँ। एला मैं ह गरम होए कि नहीं होए कि देखहूँ पहली डाल के, थोड़ा देर, थोड़ा सा डाल के देखें संगवारी हो, फिर तिपे कि नहीं तिपे, तिपन दे, फिर नहीं तिपे, हल्का तिपे। संगवारी देखे दे मस्त में दे मेथी डाल दे, मेथी के फोरन। थोड़ी देर बाद ही डालहूँ मैं प्याज और हरा मिर्ची, एला थोड़ा से भुंजान दे, फिर ओकर बाद डालहूँ मेथी या प्याज और मिर्ची। हल्का से खो देथन संगवारी हो एदी, खोवत हूँ देखा एदी। अब फिर ये संगवारी हो भुंजा गे, तो मैं डाल देथव हरा मिर्ची। हरा मिर्ची साथ ही साथ प्याज भी डाल देथव, दोनों ल मस्त कौलन दे। फिर डालहूँ मुरई, काहे मुरई बनात हूँ संगवारी हो, भांटा मुरई की सब्जी और खट्टा वाला। दोनों सबको मसाला को मिक्स कर संगवारी हो, फोरन ला थोड़ा देर जलन दे, फिर डालहूँ एमा मुरई एदी। संगवारी हो, मैं एला उबाले हूँ मुरई ला। मुरई कैसे बास आथे संगवारी हो, तो मैं एला उबाल के ही बनात हूँ एली सब्जी। गरम पानी मस्त उबाल दे हूँ, फिर एदे ओइर देत हूँ एली मुरई। देखा संगवारी हो, एदी मस्त ओइर दे, एला खो देत हूँ। देखा संगवारी हो, हमर घर के मैडम ह का बनावत हे, देखत हे, एदे मुरी, है ना, मुरई बनात हे, खट्टा माछ, खट्टा खाए के शौक लगे, देखत सेती। ये दे, देखत भैया मुस्कावत हे बने। ये दे, देख लो। संगवारी, भांटा हे, भांटा हे। मैं पहले से भी पानी में भिगो के रखे रही, काबर भांटा के कसकाव निकलथे, पर ऐसे भी मैं अच्छा से भिगो के दूँगी, मैं फिर डाल देती हूँ। ढाँक देना, उबला नहीं, चाहे ढके सी। ए संगवारी हो, भूंजत हंव मैं सब्जी, भांटा मुरई की सब्जी। देखो, ये भी मस्त है। देखो संगवारी हो, ये दे ठंड के सीजन में भांटा मुरई अच्छा लगत कि गेला रंधवावत हमरे रंधवाए। अउ तहूँ मोला लगथे भांटा मुरई धन अच्छा नहीं लगे, तेन ल बताहा भाई कमेंट करके, काबर कि भांटा मुरई तो जरूरी है संगवारी, है ना? भांटा मुरई हमेशा हरा धनिया में मस्त लगथे संगवारी हो, तेखर वजह से ठंडा दिन में हरा धनिया अच्छा से रखे घर, काबर हम घर के बारी के लगाथन, ठंड के दिन में ही धनिया जामथे। ऐसे मत कि भैया, ये मुरई तक हमर घर के बारी के ना, हमर बारी बखरी हवे ओखर आय। हाँ, देखेव ना, पिछले वीडियो में डले हे लाल भाजी, जहाँ तोड़े ल गे रहिस हे लीलावती ह, है ना? तो वही म के आय वो ह। ओ समय मुरई पोठा नहीं रहिस हे, अभी पोठा गे तो ला के रांधत हन, पहिली साग हे संगवारी हो। अब ये मुरई ल खा लेबो ना, तेखर बाद अउ बताबो तुमन ला। देखा संगवारी हो ये दे। देखा संगवारी हो ये दे, मैं भांटा मुरई भुंजा गे हूँ। अब मैं डालत हूँ ये हल्दी डालत हे संगवारी हो, लेकिन मैं तो टर्मरिक ला पसंद करथंव ना। नहीं संगवारी हो, हल्दी डालत हंव और मोर चम्मच ह छोटे हे, ओकर वजह से मैं 2 चम्मच हल्दी डाले हंव। और नमक, ये नमक डालत हंव। नमक डाल दूंगी, भुजाऊंगी। मैं डालत हंव टमाटर। टमाटर ला मैं हा घोसिन घोसिन संगवारी, काबर कि ना गले में थोड़ा टाइम लगथे, तो सब्जी ज्यादा जल्दी गले में तो टाइम लगथे संगवारी हो, साथ में हमला का हे, गैस के भी बचत करना हे ना, एकर वजह से तो। हाँ। संगवारी देखो, मस्त भुंजा गे हे भांटा मुरई, तो मैं डालत हंव मही। अब एक खट्टा भी मिठाथे संगवारी हो, मही डालत हंव। ये हमार गाय के ही मही, हमार खाता देखा, दोलकार दे। देखा संगवारी हो, ये भी, ये हमार घर की ही मही हे, हमार गाय की, तो मही डालत हंव। काबर संगवारी हो, हमन बाहर के मही ल नी लावन, अइसे माटी टूटी के, काबर घरे मही दही हो जाथे, एकर सेती सब हमर घरे में होथे। ये दे अपन खुद के घर के मही हे, मस्त तुरंत के ताजा मथे हुए। तो संगवारी हो, देखव, ये मस्त खटाई बनावत हन हमन मुरई भांटा, खासकर शौक से बनवावत हन एला। चल ठीक हवय संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो में बने रहो बराबर। संगवारी हो, ये दे मस्त अच्छा तरह से दे मिल के, ओखर बाद दे खोट दे दे, और मिलाए के बाद मैं ये थाली में ला ढक देत हूँ और थोड़ी देर बाद ही पकन दे। ओके बाद मैं आप भांटा मुरई की सब्जी। अभी फिलहाल मैं तो तेरा भैया, आपके भैया हम लोग गए थे बाजार कल, तो मैं बाजार ले का का लाए हूँ, ओला मैं आप लोग दिखात हूँ दे। पथरिया बाजार आए हन। देखे दे आयुष का खावत हे। संगवारी हो, जय जोहार, राम राम। का खावत हे आयुष? ब्रेड पकौड़ा। तो जलेबी दिखा दे बेटा, जलेबी दिखा दे। ए दे आरुषि के जलेबी दिखावे दे करीब से संगवारी हो। देख। संगवारी हो, ए हमर मन के पथरिया के बाजार हे संगवारी हो। देखत हो, व्यापारी मन सब आए के चालू कर दे हावय संगवारी हो। ये दे देखत हो, ये दे फल फूल बाजार के। संगवारी हो, ये दे हमर पथरिया के बाजार इही हे। ये दे संगवारी हो, वैन अभी तो लगे के चालू होत हे। का हे, अभी 2-2:30 बजे के बेरा हवय, वैसे शाम के पूरा होथे बाजार ह। संगवारी हो, देखत ह, एक नंबर के बाजार लगथे संगवारी हो हमर पथरिया बाजार। देखा ये दे व्यापारी में। संगवारी हो, आप मन के भैया लाए कल बाजार ले, फिर वो ला के दिखात हंव। देखो संगवारी हो, ये दे बोरी में का का लाए हे सामान, ये दे कल गए रहिस हे भैया मार्केट, तो का का लाए हे मैं आप मन ला दिखात हंव। चलो, ये है तो पहले ही मुर्रा, मुर्रा लाए हे संगवारी हो। ये हमर लइका बर संगवारी हो, मुर्रा उर्रा है। और ये दे प्याज भी लाए हे, साथ में प्याज भी है। प्याज कैसे रेट है का प्याज की? बहुत ज्यादा है संगवारी हो, अभी एकर रेट बहुत ज्यादा बाढ़ चुके हैं। 80 रुपये किलो। 80 रुपये किलो तो बोला थे। और ये प्याज, ये लहसुन भी लाए हैं। 70 रुपये पाव। अरे बहुत ज्यादा, तेला का बोला है? हमारे घर तो यही बहुत सारा है। ये साथ में लहसुन भी लाए हैं और देखा था का का लाए हैं। और लाए हैं मिर्चा की पकौड़ी। ये सब का हे, हमर राशन सामान हे संगवारी हो, का हे, कल मैं पथरिया बाजार गे रहेंव ना, एकर वजह से। मिर्चा के पैकेट लाए हैं। पूरा राशन सामान धर के लाए हूँ, जो जो जरूरत रहिस तेन के चीज ला। और ये दे साथ में भी पोहा, पोहा भी लाए हैं संगवारी हो, तो काबर मोर बेटा के टिफिन बर। आयुष के स्कूल के टिफिन बर। काबर हमेशा पोहा लेथे संगवारी हो, पोहा, पोहा लेथे तो पोहा लाए साथ में। ए दे, मोर चंचल बेटी आ गई, यही मोर चंचल बेटी है। और लाए शैम्पू। ये तो शैम्पू। शैम्पू लाए संगवारी हो, मैं तो यही शैम्पू यूज करत हूँ। हमको लाए हे। और का लाए हे, आप मन ला दिखात हूँ। और लाए हे साथ में गुड़, गुड़ भी लाए हे दे। रोटी में खाए बर। रोटी में खाए बर। गहूं के रोटी में लपेट के खाए बर जरूरत पड़थे संगवारी हो गुड़ के। मैं खोल के दिखात हूँ अच्छा तरीका से आप मन ला। अभी से चालू हो गई मोर बेटी के, पोहा बनाना अम्मा बोला। देखो, ये अच्छा से खाए बर संगवारी हो गुड़। मस्त। एला फिर रख देते। और का का लाए हे, और साथ में फूटे चना, फूटे चना हे संगवारी हो दे। चना फुटेना हे, बाजार के फुटेना। ऐसे भी देखा है। ओखर रेट 90 रुपये किलो। देखे, 90 रुपये रेट संगवारी। कई कई जगह 120 रुपये किलो भी चले हवे। और लाहे साथ में साबुन, साबुन भी लाहे संगवारी हो, बहुत सारा साबुन लाहे। नीम के साबुन हे संगवारी हो, का एंटीसेप्टिक होथे ना, एंटी जर्म, एकर वजह से हमन परमानेंटली हम नीम साबुन में ही, नीम, एलोवेरा, तुलसी साबुन में ही स्नान करथन। तभी मैं बोला था कि ऐसे बोरी कैसे भर गई। ये का हे संगवारी हो, पूरा राशन सामान हे संगवारी हो। का हे संगवारी हो, शक्कर। शक्कर। शक्कर भी लाए संगवारी। काबर चाय बहुत ज्यादा पीथे संगवारी। आप लोगों के भैया सुबह से चाय, चाय बोल रहे। ये सब सामान कल की ही बाजार की है। ये भी आप मन के भैया गइस हे शाम को बाजार, पथरिया बाजार, तो ये सब सामान ला लाए हे। तो संगवारी हो, आप मन देखो। और चलो, हमार सब्जी बने कि नहीं बने, हम देखत हन ये भी। और मैं डालत हूँ ये हरा धनिया, ये संगवारी हो, धनिया डल के एले मस्त ले मिला देत हूँ। अब बना सब्जी हो गई रेडी। ये दे, एला ढक। संगवारी, ये दे, मैं तो चाय निकालत हूँ तोर भैया बर जल्दी, ये दे। जल्दी करना, वो डिप्टी जाए बर टाइम लगथे तो। हाँ, ये दे निकालत हूँ ना जल्दी, ये दे। खाना खा के जाबे तो ठीक रहिथे। संगवारी हो, हम सब्जी मस्त बन गे। ये खास कर मोर फेवरेट सब्जी संगवारी हो, भांटा मुरई। खट्टा में अच्छा लगथे, वैसे ठंड के सीजन में बढ़िया लगथे संगवारी हो। आप मन ला कैसे लगथे खट्टा सब्जी, कमेंट करके जरूर बताहा। देखा, सब्जी बन गे, दे कैसे दिखत हे हमर सब्जी ला, दे मस्त दिखा।